तो दोस्तों, ये दे निशा। अरे यार, वो तो भागते भागत यार, वो लूहूं कथों तो। अउ ये मन यार डांस करथे, वो डांसर बने मन। आप मतलब बहुत पुराना हो यार, मीटअप तीन चार चीज होगी सही। मोर तो पहला मीटअप ये वाला है, मतलब अभिलाष बिजी रहता ना, वही ना सब नहीं आ पाते हैं मीटअप में। पहला मीटअप है। तो प्रॉपरली अपन कहाँ के हो भाई? मैं खास आरंग में रहता हूँ भाई। हाँ। तो अपन यूट्यूब चैनल के नाम बता दो ना, ताकि मैं देखा। हमन के डांस बहुत सारा आथे, मतलब अलग अलग डांस आथे। नहीं, मैं यूट्यूब चैनल से। एती, एती, एती हो, एती, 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 एती। निशा दीदी के साथ। धन्यवाद, धन्यवाद बहन। है ना जी? भाई, मस्त फोटो क्लिक खींचे। वाह रे रोगहा, वाह। एक नंबर बोले प्रकाश भैया, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया, सबले। ऐसे नहीं कहेगा। छत्तीसगढ़िया सबले सबले बढ़िया हो, ते करिया नो हस भैया। आप मन ना मीटअप में तो आप मन वीडियो देखो, मैं तो लास्ट में मिला था भाई मन से, हमारे सीजी लाइव चैनल भाई हा मनोज जी से भी मिल के आ चुके हैं। और आप मन भाई के चैनल ला like, comment, share and subscribe. मैं सीजी लाइव वाला नो हा, मैं छत्तीसगढ़ी ब्लॉग्स के नाम से मोर। सीजी लाइव वाला आप मतलब आप मन मीटअप पर आ रहा मिले रहिस हे। छत्तीसगढ़ी ब्लॉग से। कोई बात नहीं, कोई बात नहीं भैया, कोई बात नहीं, कोई बात नहीं। तो संगवारी हो, आप मन मीटअप के कार्यक्रम ला देखे हो, कैसे लगिस हे आप मन ला कमेंट करके जरूर बताओ। और भाई के चैनल ला like, comment, share and subscribe जरूर कर दू। और मोरो अलवा जलवा ब्लॉग चैनल है प्रकाश धन्नू सीजी ब्लॉग, जेमा मात्र ओनली 78,000 सब्सक्राइबर है। ये दादा, हमरा चक्कर आ जाही। ओनली, ओनली कहात हस। लेकिन मोर वीडियो हा व्यू नहीं जाए, बस ओनली शॉर्ट वीडियो के नाम से मोर सब्सक्राइबर बढ़े है। तो बहुत है भैया। बनाए रखूँ, बस ब्लॉग वीडियो डालते रहूँगा। ठीक है भैया, धन्यवाद। मोर चैनल के लिए बहुत कुछ बोलिस भाई है, भैया, और ये तो भैया ला सपोर्ट करते रहू। जब तक हमन छत्तीसगढ़िया भाई बहन मन हमर छत्तीसगढ़िया मन ला सपोर्ट नहीं करू, हमन छत्तीसगढ़िया मन कैसे आगे बढ़बो? तो आप मन ला दिल से धन्यवाद। हमर जो छत्तीसगढ़ी वीडियो ला देखथो और जेन नहीं देखो तेनो मन देखो, हमर छत्तीसगढ़िया भाई बहन मन ला सपोर्ट करो, आगे बढ़ाओ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद भैया। लेवा ना रायपुरिया ग्रुप हो, कतका लेट करथा तुमन। हेलो, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो एक शायरी बोलत हूँ, अच्छा लगे तो ताली बजा दो। और नहीं लगी तो? बोला। जतना लड़की देखे हूँ सब बेकार है, मैं जतना लड़की देखे हूँ सब बेकार है, मोला तो बस मोर साहू लड़की से प्यार है। हाँ मेरी जान। भाई दीपक भाई कुछ बोली। साहू घर के बच्चा, सामान मारू सच्चा। ले, एक नंबर। होगा। Hello, check. Hello. Hello, check. Hello. ले भाई, एती ल देख। भाई, स्पीकर फट के जैसे लगा दे। तो दोस्तों, आओ आप बोले, मैं सीनू भाई से मिलवाता हूँ। शायरी वाला भैया, शायर वाले भैया, सीनू भैया, जय जोहार। अरे, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो बहुत अच्छा लगत मीटअप में आए के, तो मीटअप में आए के बहुत अच्छा लगत हे। अउ बहुत प्यार, मया, दुलार, भारी एकदम खाटी टाइप से मिल गई, एकदम बोले तो एकदम खाटी। वैसे तो दोस्तों, भाई के शायरी मन बहुत बहुत वायरल होथे। पिछले मीटअप में मैं भाई के एक शायरी ला डाले रहे, 7 लाख प्लस पहुंच गए। तो एक आध ठो और शायरी सुना देते तो बहुत अच्छा लगतिस। तो सुन मेरा भाई, दिल के साफ है हम, नियत के नहीं है काले, और दोस्ती पे तो पूरा जान छिड़क देते हैं, ऐसे हम छत्तीसगढ़ वाले, राइट है ना डार्लिंग? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ओ कोटा का, ओ कोटा याद आ देगा। ले भाई, भाई एक ही शायरी बोलिस, बहुत अच्छा बोलिस दोस्तों। सीनू भाई के आईडी ला तो बहुत पुराना वाला वीडियो में बताए हुए। दोस्तों, अभी हमन सब जन नाचत हन। एकदम पटाख टाइप से नाचत हन, बहुत सब जन हे, दोनों लइका मन बाबू। राइट है, राइट है, राइट है, राइट है, राइट है। एक आध ठो पोज और दे दे, एक आध ठो पोज और दे दे। अच्छा, तुम्हारे वो भाटागांव वाला मीटअप में भी नाचे थे। बस एक बार वाले वाला। गोटा मार, गोटा। ए, क्या बात है। ले मार, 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 मार भाई, एक नंबर। कई स्लो मो। लड़का ला कहिथे अंग्रेजी में मिस्टर, लड़की ला कहिथे मिस। ऐसे का? हाँ, लड़का ला कहिथे अंग्रेजी में मिस्टर, लड़की ला कहिथे मिस। वो सब बच के रहो, सब बच के रहो, काबर कि मोला कहिथे सब निशु साहू 420। तो दोस्तों, आज के मीटअप वाला वीडियो आप मन ला कैसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बता दो। वैसे दोस्तों, बहुत मजा आइस यार, फुल डांस करेन हमन लास्ट में। वैसे मीटअप खत्म हो गया, देखा अंधेरा हो गया। तो वीडियो पसंद आइस तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करो दोस्तों। मिलथन ऐसे नवा वीडियो में। आज मैं जय जोहार, जय छत्तीसगढ़।